एलपीजी गैस दी किल्लत ते इ'यां आखो ते नेईं ऐ, लेकिन कोई ना कोई गड़बड़ जाला ते जरूर ऐ। हून तुसें में इक स्टोरी दस्सन लगा न्यू प्लाट दी। भाई साहब ने सिलेंडर बुक कराया, थ्होएआ नेईं। सब्सिडी आई बैंक च, एह्दा मतलब कि सिलेंडर कुतै होर चली गेआ सेम नंबर दा। और उ'नें मैसेज स्क्रीनशाट बी भेजे। इ'यां आखदे न कि 28 दिन, फिर बधा देन 35 दिन कि सिलेंडर दी बुकिंग दे बाद च। क्राइसिस ऐ, एह्दे च ते कोई शक्क नेईं कि जेह्ड़ा खाड़ी मुल्कें च कम्म चला दा ना, हून दो ज्हाज होर पुज्जा दे, शायद थोह्ड़ा जेहा फर्क पेई जा, लेकिन कुतै ना कुतै एजेंसियें बिच गड़बड़ जाला चला दा जरूर ऐ। सरकार बी नजर रक्खा दी ऐ, छापेमारियां बी होआ दियां न, पर एह् क्हानी बक्खरी नराली ऐ। एह् न्यू प्लाट दा मसला ऐ। तुस दिक्खो, ओह् आपूं सना दे न कि इक उत्थै गैस एजेंसी ही, उस गैस एजेंसी दे बिच उ'नें सिलेंडर दा बुकिंग करवांदे न, सिलेंडर है निं थ्होंदा ते सब्सिडी आई जंदी ऐ अकाउंट च, सिलेंडर कुतै होर चली जा। इ'यै जेहियां चीजां मती सारी जगह पर दिक्खने आइयां, कुतै स्टाके च जेह्ड़ा ब्लैक बी होआ दा जां कमर्शियल च होआ दियां, कुतै एह् चीजां, मौके दा फायदा ते हर जगह लोक चुकदे न। आपदा दा अवसर ते होंदा ही होंदा ऐ, पर एह्दे पर थोह्ड़ा जेहा ध्यान बी देना चाहिदा कि जिसलै हालात इ'यै लेह् होन, ते अगर इ'यै लेह् कम्म करगे ओ ते फिर सरकार गी बी एक्शन जेह्ड़ा सख्त लैना चाहिदा। वीडियो दिक्खो, स्क्रीनशाट बी दिक्खो, कन्नै जेह्ड़े उं'दी पेमेंट आई दी ऐ ते कन्नै ओह् अपनी क्हानी बी सना दे। मैं वार्ड नंबर 16 जवाहर नगर न्यू प्लाट में रहने वाला एक सदस्य हूँ। मैंने भारत गैस कंपनी पक्का तालाब में अपनी गैस बुकिंग करवाई थी दो बार, और उसके जो मैसेज जो मुझे आए हैं वो मैं आपको स्क्रीनशॉट द्वारा आपको अभी फॉरवर्ड करूँगा। साथ में मेरी जो गैस की बुकिंग थी वो ऑलरेडी इन्होंने किसी और को, कस्टमर को दे दी है। उसकी जो सब्सिडी है, मेरे बुकिंग की जो सब्सिडी है वो मेरे को प्राप्त हो चुकी है। ये ब्लैकमेलिंग नहीं और कालाबाजारी नहीं हो रही है तो और क्या हो रही है? ये कंपनी वाले, भारत गैस पक्का तालाब वाले ऐसा कैसे कर सकते हैं? किसी कस्टमर ने अपनी गैस बुकिंग करवाई है, जो इस वक्त क्राइसिस चल रहे हैं, बड़ी मुश्किल से लोगों के घर चल रहे हैं, परिवार का पालन पोषण करना इतना मुश्किल हो चुका है, उसके बावजूद एक सिलेंडर ही है जो पूरा दिन जो घर में जो इस्तेमाल किया जाता है। अगर वो भी बुकिंग करने के बावजूद कस्टमर को ना मिले तो ये सीधी सी बात है, ये तो सीधा सीधा कालाबाजारी हो रही है। अब कौन कर रहा है, ये मैं अपनी मैडम एडीसी से मैं विनती करता हूँ, हाथ जोड़ के विनती करता हूँ कि कृपया इनसे संज्ञान लें और इन पर सख्ती से एक्शन लें। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। दूआ वीडियो दस्सने आं, ग्रां पेआ भलथ, मानसर रोड दे उप्पर सांबे दे विच इक सरकारी स्कूल ऐ ते कन्नै इक ग्रां ऐ। उत्थों भाई साहब ने इक वीडियो भेजे दा ऐ कि बिच इत्थै माइनिंग चला दी ऐ। ओह् लीगल ऐ जां इलीगल ऐ, हून ओह् सरकार ने दिक्खना कि ब्लाक होए दे न जां नेईं। मती सारी गड्डियां लग्गी दियां न, कड्ढी आ दे न रेता, बजरी, जो बट्टा लभदा लेआ दे न। बिल्कुल कन्नै इक स्कूल ऐ ते कन्नै इक ग्रां ऐ। कुतै हाड़ आया जिसलै, जिन्नी तुसें खोदी ओड़ी दी ऐ जगह, लोकें ते मरना मरना, स्कूल बी गेआ, ग्रां बी गेआ, पर एक्शन कोई नहीं होआ दा। दावे हैन, होई सकदा एह् ब्लाक होए दा होए, लेकिन ओह् भाई साहब जेह्ड़े वीडियो भेजा दे न, उ'नें इ'यै चिंता जताई ऐ कि भाएं ब्लाक होऐ भाएं नेईं होऐ, पर माइनिंग जिस तरीके कन्नै इत्थै होआ दी ऐ, एह् खड्डे दी खड्डां जेह्ड़ियां बनदे जा दियां न, एह् ते पूरी तबाही होई जाग जिसलै पानी आया कुतै ते। क्योंकि ग्रां आह्ली बक्खी ते स्कूल आह्ली बक्खी पानी जाना ही जाना, फिर जिसलै डूंह्गे होई गे खड्डे मते मते, कल गी थोह्ड़ी गै बरखा होऐ, जिसलै पानी होऐ ते पिच्छे क्रॉस करै, कुसै गी केह् पता इत्थै एड्डे एड्डे खड्डे होए दे, क्योंकि मटीरियल ते निकलियै चली गेदा। इस बक्खी थोह्ड़ा जेहा डीएमओ साहब ध्यान देन ते डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन बी ध्यान देऐ, थोह्ड़ा जेहा लोकें गी ते पता लग्गै, क्योंकि एह् जेह्ड़े वीडियो भेजने आह्ले न, उस्सै ग्रां दे रौह्ने आह्ले न। उं'दी ते 24 घैंटे साह् जेह्ड़ा सूली चढ़े दा, ते जिसलै कुतै हाड़ पेआ ते गेआ, कन्नै ग्रां बी गेआ ते स्कूल बी गेआ। ये स्कूल, ये पूरा गांव है और ये साथ में बिल्कुल यहीं नियर बाय, साथ में, बिल्कुल साथ में लगे हैं माइनिंग करने। उस साइड भी जगह है, वहाँ भी है कुछ, लेकिन नहीं, माइनिंग यहीं होनी है सारी। जियोलॉजी वालों ने ज़्यादा पढ़ाई की हुई है। अब मैं कितनी बार बोलूँ, इनको कोई समझ नहीं लगती। वो देखो, पूरा इसी साइड पे फोकस है इनका कि ये साइड पूरी ख़त्म होनी चाहिए। पहले ये आर्मी एरिया था, आर्मी एरिया को डिस्ट्रॉय कर दिया हुआ है। यहाँ आने जाने के लिए स्कूल के लिए रास्ता भी यहीं से, बट किसी को कोई फ़र्क नहीं है। माइनिंग डिपार्टमेंट से बोलो, उनको कोई फ़र्क ही नहीं है, ब्लॉक बने हुए उनके। चलो जी, चलो, लोग मरेंगे, फिर समझ आ जाएगी। अग्गें चलने आं, तुसें हून इक वीडियो होर दस्सने आं अस। एह् ऐ दन्ना जलारा पंचायत ऐ, वार्ड नंबर 1 ऐ। इत्थै मते चिरा दियां गलियां जेह्ड़ियां खराब हियां ते एह् लोकें ने उत्थूं दा जेह्ड़ा मंत्री सतीश शर्मा हुंदे कोल रिक्वेस्ट कीती कि इत्थै एह् गलियां बनाई जान ते सुनील कुमार होरें वीडियो भेजे दा ऐ कि मंत्री होरें उत्थै टाइलां पुआई ओड़ियां न, एह् लोकें गी थोह्ड़ी जेही राहत मिली ऐ। एह् अच्छियां खबरां बी केई जगह पर औंदियां न, जित्थै जित्थै लोकें गी कोई परेशानी ऐ ते ओह् जिसलै मंत्री सतीश शर्मा हुंदे खौड़ दा इलाका ऐ, उ'नेंगी उ'नें रिक्वेस्ट कीती दी ही ते एह् गलियां जेह्ड़ियां न उ'नें बड़ियां टाइल पेई ऐ। हून इक तुसें होर दस्सने आं, एह् मसला बने दा कठुए बिच। इत्थै माता दा मंदर ऐ कठुआ दे कालीबड़ी दा उप्पर जाओ, सारल आह्ली बक्खी, सारल गेट, उत्थै कुमरी कोल जगह पौंदी, अग्गें रस्ता बंद होई गेदा। ते सुंदरी कोट माता दा मंदर ऐ, बड़ा मशहूर मंदर ऐ ते मती सारी दुनिया उत्थै जंदी ऐ, कठुए दी, पंजाब दी, हिमाचल दी, और मेला लग्गे दा होंदा इ'नें दिनें उत्थै। और लोक दिक्खो केह्ड़े तरीके कन्नै जा दे न, रस्ता ही निं ऐ। पैह्लें तौह् क्रॉस करा दे न, फिर अग्गें गड्डी निं जंदी, फिर पैदल जाने पौंदा। एह् रस्ते आह्ली बक्खी सरकार गी थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा। और एह् जसरोटा विधान सभा च पौंदा, कठुए हुंदे आह्ली च। ते अस राजीव जसरोटिया होर जेह्ड़े बीजेपी दे विधायक न, उ'नेंगी लिंक बी भेजगे और उं'दे अग्गें अपील बी करगे कि एह् माता दा बड़ा मशहूर मंदर ऐ, बड़ी दुनिया इत्थै आंदी ऐ, इस केह्ड़े जेह्ड़ा रस्ते दा थोह्ड़ा कुछ कीता जा, ताकि जेह्ड़े भक्त न उ'नेंगी कोई परेशानी नेईं आवै। एह् वीडियो दो त्रै उत्थूं तक भाई साहब ने भेजे ते तुस दिक्खो, बड़ी मुश्कल कन्नै लोक जेह्ड़े ने माता दे मंदर उत्थै पुज्जा दे न। हालांकि एह् जगह बड़ी मशहूर ऐ और पवित्र जगह, उत्थै बड़े लंगर बी लगदे न, मती सारी दुनिया उत्थै जंदी ऐ, बाह्रे स्टेटें दे बी लोक आंदे न। ते इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान देना चाहिदा एडमिनिस्ट्रेशन ने बी, और जेह्ड़े उत्थूं दे लोकल विधायक न राजीव जसरोटिया, जसरोटा विधान सभा दे, ओह् बी थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान देन ते एह् रस्ता अगर बनी जा ते लोकें गी थोह्ड़ा फायदा होग। रास्ता नहीं है, रास्ता ये है, रास्ता। ओह्दे बाद च इक वीडियो असें भेजे दा ऐ एक्स पंच न रमेश चंद्र होर। एह् ऐ वार्ड नंबर 2 परोआ जगीर, रामनगर ते ब्लाक जगानू। इत्थै इक खूहें दी दुर्दशा दिक्खो, लोकें पानी पीना इसलै ते बड़ी दिक्कत होई दी ऐ। खूह् बनेआ हा थोह्ड़े चिर पैह्ले, लेकिन एह् खूह् पूरा टुट्टी गेदा, अंदरा थल्लै बैठी बी गेदा, पानी अंदर चढ़ा दा लेकिन ओह् बैठी जा दा। ते लोकें गी दिक्कत बड़ी ज्यादा आवा दी ऐ। ते अज्ज काफी संख्या च लोक बी उत्थै किट्ठे होए दे, ते उत्थूं दा सानूं इक वीडियो बनाइयै उ'नें भेजे दा ऐ और अपील कीती दी ऐ विधायक बलवंत सिंह मनकोटिया जेह्ड़े बीजेपी दे जित्ते दे न कि ओह् थोह्ड़ा इस खूहा दी जांच बी करवान कि केह्ड़े ठेकेदारा ने बनवाया, कम्म गै निं स्हेई होए दा, और दूआ लोकें गी उत्थै पानी दी दिक्कत नेईं होऐ। झाल बगैरा। अच्छा। निं भलेआं फट्टी गेआ, कोई मटीरियल निं लाए दा होना ठेकेदारै। पानी बी असें दिक्खेआ, पानी बी है एह्दे बिच। पानी एह्दे च बड़ा हा। किन्नी शक्तिशाली जगह ऐ एह् जेह्की ऐ? एह् किन्नी शक्तिशाली जगह ऐ, इत्थै साढ़ा जुग देवता, साढ़ा कोई 200 घर ऐ जिंदा एह् देवता इत्थै। ते सारे इत्थै अस खारका दिन्ने। एह् साढ़ा अक्तूबर च कम्म लग्गेआ हा, नवंबर च त्यार होआ साढ़ा जेह्का कुआं। ते इत्थै बाबा जोगा कोई 40 साल पराना साढ़ा, मेरी ते कोई 50 साल, 52 उम्र होई, ते कोई 50 साल असें इ'यै सम्हालेआ कि इत्थै डुंब हा बनाए दा बजुर्गें, और इत्थां पानी यूज करदे, जग भंडारा बगैरा करदे हे। पैह्लें साढ़ा ब्लाक जेह्का घोली हा, साढ़े चाचा हे इत्थै श्री विद्या होर, ओह् पैंच रेह्। उसलै उ'नें बी कोई एप्लीकेशन बगैरा दित्ती, मगर उसलै इन्ना पैसा पूसा कोई नेहा थ्होंदा। जिसलै एह् बनाया, त्यार होआ, ते ओह्दे कोई 7-8 दिनें बाद एह् फटी गेआ। ओह् लिखने गी आए ते नुहाड़े दूए दिन असें दिक्खेआ, लिखियै गेदे उठी, ओह् ते दिक्खेआ ते फट्टे दा। तो आए जिसलै असें सनाया उ'नें ठेकेदार गी बी सनाया, कंडक्टर गी, तां ओह् लगे आखना, "एह्दी कोई वीडियो शीडियो निं पाएओ, नेईं किश।" असें म्हीने बाद फ्ही जेई गी बी सनाया, सैकटरी गी बी सनाया, ते फ्ही असें एह्दी वीडियो बी पाई। दफ्तर बी गे, बीडीओ साह्ब कोल गे पैह्लें, ओह् वीडियो बदली, हून दूए आई दे। फ्ही एसीडी दा दफ्तर बी गे अस 10-12 बंदे। फ्ही ओह्दे बाद में, अस पंज सत्त आदमी एडीडीसी साह्ब कोल बी गे। इक दे बजाए दो बारी, त्रै बारी गे, ते उ'नें असेंगी आश्वासन दित्ता हा कि एह् खूह् थुआढ़ा जेह्का त्यार होई जाग। हून तुस लोक केह् चाह्न्ने, मतलब कि? अस लोक एह् चाह्न्ने कि एह् हून अग्गें गर्मियें खूह् बनना चाहिदा। खूह् एह् बनना चाहिदा, साढ़ा पानी त्यार होना चाहिदा। अग्गें गर्मियें इत्थै जग भंडारा बगैरा होंदा, इत्थै कम से कम गर्मियें दिनें हर इक दिन 40-50 आदमी इस बड़ै थल्लै जोग देवता कोल बसांऽ करदे, रैस्ट करदे, माल मवेशी बगैरा होंदे जां कोई खेतरें कम्म करदा, ओह्दी न्यूज़ चलाई। तो उसदे बाद च उ'नें कुछ निं कीता। ते अस पंज सत्त आदमी बीडीओ दफ्तर गे ते उत्थें जेह्ड़ियां मैडमां शैडमां जो हैन, ते ओह् लगियां आखना एह्दा किश निं होंदा। रिक्वैस्ट करने कि जां ते में उं'दे अग्गें, मैह्कमे अग्गें गुजारिश करना, ब्लाक दे अग्गें, ब्लाक आह्लें, एसीडी साह्ब दे अग्गें जां डीटीसी साह्ब दे, जां ते इसी तुस पूरी ओड़ो ते साढ़ा डुंब जि'यां हा उ'आं अस डुंबै च गै सैह्मत आं भाई। जां तुस में पंचायती बिच आइयै इ'यै नेह् कम्म करांदे ते फ्ही आखदे, "नेईं महाराज, ओह्के पैंच खराब थे, ओह् लोक उत्थें जनता खराब थी।" तो जनता केह् करै भैं? इत्थें जिन्ना बी एह् जेह्के ठेकेदार औंदे, इ'नें महाराज इक डस्ट दी ट्राली आंदी, उस 10 गुत्थियां सीमैंट आंदा, इत्थें गुत्थी पेदी होनी खाल्ली, में तुसें ओह्दी कड्ढेओ, कड्ढेओ इसी गुत्थी जेह्ड़ी पेदी ऐ। एह् सीमैंट लाए दा उ'नें, ते कराई ओड़ो। ते में दिक्खेआ जिसलै ते बिच्चे पत्थर पेई दे, थल्ले तक्करा फट्टी दा। तो अगर असें त्यार करना होंदा ते तुसें इत्थें की त्यार करना हा? हम ब्लॉक डेवलपमेंट से यही गुजारिश करते हैं कि ऐसे ठेकेदारों को ना तो ठेका दिया जाए, क्योंकि कुछ लोग ऐसे होते हैं, ठेका बहुत कम रेट पे उठा लेते हैं और बाद में उनको पूरा करने में बहुत ज़्यादा दिक्कत आती है। फिर वो इसमें हल्का मटेरियल लगाते हैं, हल्का मटेरियल लगाने के बाद ऐसी ही हालत होती है। अगर मैं आपको कैमरा जूम करके दिखाऊंगा तो ये मुझे नहीं लगता कि यहाँ पर बढ़िया मटेरियल, अगर जहाँ पर ये बढ़िया मटेरियल लगाया होता तो आज इस कुएं की ये हालत नहीं होती। लेकिन मैं बार बार यही ब्लॉक वालों से भी यही गुजारिश करूंगा कि जिसको भी इसका नेक्स्ट ठेका दिया जाए तो पहले उसको अच्छे से जांचा और परखा जाए, उसके बाद उसको ठेका दिया जाए, ताकि जो भी, पहली बात तो हमारे गांव में काम ही बहुत कम होते हैं, क्योंकि कोई भी ठेकेदार होता है तो वो गांव में उसको, क्योंकि मटेरियल बड़ी दूर से उठाकर पैदल लाना पड़ता है, तो अगर कोई चीज़ बनती है तो उसको बढ़िया तरीका से बनाया जाए, नहीं तो ठेका लेने की कोई ज़रूरत नहीं है। हमारे गांव में भी बहुत होशियार और होनहार लीडर हैं जो आने वाले टाइम पे उभर रहे हैं, वो भी काम करवा सकते हैं। तो मैं यही गुजारिश करूंगा कि आज के बाद अगर गांव में किसी को भी टेंडर दिया जाता है तो टेंडर उसको पहले ही बोला जाए कि लो रेट पे टेंडर नहीं उठाया जाए, क्योंकि टेंडर अच्छे रेट पे उठाएं ताकि काम जो गांव में हो सके, क्योंकि गांव में बड़े गिने चुने काम होते हैं। क्योंकि अभी ये कुआं पूरी तरह भरा हुआ है, मैंने आपको पहले भी दिखाया था, मैं आपको अपने कैमरे से एक बार फिर से दिखाऊंगा। पानी इसमें पूरी तरह भरा चुका है। कुछ लोगों का कहना है कि अगर ये कुआं टूटा तो पानी क्यों भरा है। मैं आपको बात बताऊं, इसके जहां तक जमीन का हिस्सा इसके साथ जुड़ा हुआ है तो वहां तक इसमें पानी बराबर है, क्योंकि पानी कहाँ निकलेगा? जो जमीन से ऊपर का सिरा इसका बचा है वो पूरा डैमेज है, और नीचे भी जो एरिया डैमेज हो चुका है, तभी इसमें पानी जो रुका है ये जमीन की सतह के साथ रुका हुआ है। जय हिंद, जय। ओह्दे बाद च इक एह् रस्ता दिक्खो तुस, एह् ऐ नुमाई। नुमाई एह् कोटली बनाला जेह्ड़ी जगह ऐ इत्थै, एह्दे कोल ऐ। इत्थै पूरा रस्ता लैंडस्लाइड जदूं अगस्त म्हीने होई, ओह्दे बाद च रुढ़ी गेआ। हून गड्डी हैनी अग्गें जंदी ते लोकें गी पैदल जाने पौंदा ते मती परेशानी उत्थां आंदी ऐ। ते नुमाई आह्ला इलाका कटड़े दे रस्ते च जिसलै जाओ तुस ते इक बक्खी पर पौंदा ऐ, एह् पौंदा पूरा जेह्ड़ा एह् नुमाई, एह्दे कन्नै इसी आखदे कोटली बनाला जगह पौंदी ऐ। ते इत्थै लोकें गी दिक्कत आवा दी ऐ कि रस्ते दी। एह् उत्थूं दा राठौर साहब न साढ़े, के गेदे हे, उ'नें पूरा वीडियो बनाइयै भेजे दा। तुस एह् दिक्खो उत्थूं दा कि किन्नी बुरी हालत ऐ ते लोकें कि'यां निकलना उत्थूं दा। इस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ इसलेई। ये रोड की कंडीशन है, ये देखिए, यहाँ तक इसके आगे तीन जगह और लैंडस्लाइड है। ये अब पैदल चलने के लिए ही सिर्फ ये रास्ता है और ये लैंडस्लाइड आया हुआ है पिछले साल का। भाई साहब यहाँ पे मिले हैं, इन्होंने हमें आवाज़ दी है और कहा कि रास्ता बंद है। मैंने इनसे रिक्वेस्ट की कि हमें वहाँ तक ले चलिए। भाई साहब, इनका नाम चिड़ुआ है। चिड़ुआ जनाब, चिड़ुआ नाम। चिड़ुआ जी, क्या हाल है? बस ठीक है यार, रस्ता कोई नहीं, सारी कोई। चिड़ुआ जी, थुआढ़े ग्रां दा केह् नाम ऐ? नुमाई कोटली बजाला। नुमाई कोटली बजाला। बजाला। हां। एह् जगह नुमाई नी पैंदी। एह् नुमाई च पौंदी ऐ। चिड़ुआ जी, एह् किन्नी देर दी सड़क इत्थै बैठी दी ऐ? एह् साल होई गेआ, साल, 2 साल बी होई गे बैठी दी ऐ। जि'यां पिछले साल बरखां आइयां हियां बड़ियां। हां, बरखें बिच रस्ता बिल्कुल बंद होई गेआ। दो तीन डेरे साढ़े दे थल्ले, ओह् उं'दा बी एही रस्ता ऐ। इ'यो रस्ता। हां, ओह् जेह्ड़ा रस्ता परे बनाया, हां। दो पास्सेआ 10,000 रपेआ में अपने पासों देई के ओह् रस्ता में बनाया, में सफा कराया। दोस्तों, बात है डेवलपमेंट की, एक्सप्लोर की, हम उस पे बात करते हैं। बाकी अपनी अपनी इनकी जो लोगों की परेशानी है वो काफ़ी है। बहुत सुंदर एरिया है हमारा ये देखने के लिए, जो ये नुमाई एरिया में ही लगता है। नीचे से यहाँ हम थल्ले केह्ड़ा ग्रां दा, केह् नांऽ थल्ले आह्ले ग्रां दा ना? एह् थल्ले कांडली। कांडली। हाँ, थल्ले ग्रां कांडली है। ये पस्सी आई दी है, ये पस्सी आई हुई है। इस पस्सी को आए हुए 1.5 साल हो गया। इसने रास्ता ब्लॉक किया, कुछ नहीं है, ये सफाई करनी थी और रास्ता खुल जाता। इन लोगों की परेशानी के लिए इन्होंने, अगर यहाँ से गाड़ी से कांडली जाना हो या बमियाल जाना हो, तो ये गाड़ी से यहाँ से नहीं जा सकते। टू व्हीलर भी निकलना मुश्किल है। अगर मैं देख रहा था कि शायद टू व्हीलर निकल जाए, तो मैं इसीलिए टू व्हीलर्स पे आया था, तो सोचा कि इसको मैं कवर करते निकलूं। बाकी देखने के लिए बहुत सुंदर सा एरिया है। सामने देखिए, चीड़ों के बीच में मैदान है, गर्मियों में बड़ा सुंदर सा मौसम है। और उस एज तक हमने जाना था, वहाँ उसके पीछे दोबारा टर्न था, और उसी एज के पीछे वहाँ एक शॉप भी हुआ करती थी, आजकल शायद बंद है या खुला है। और सामने जो आपको पीछे जो रिज दिख रही है, ये मथवार रिज है। मथवार, ये अगर राइट हैंड की तरफ इस तरफ चले जाएं तो ये चिनाब के साथ टच करेगी, अगर इस तरफ चले जाएं तो ये नगरोटा के साथ टच करेगी, और इसके पीछे नगरोटा, शोया माता, मथवार इसी बेल्ट में है। और इस तरफ नीचे आ जाता है कांडली, रावता, गरोटा, वो इस साइड से, और बीच में एक इसके नदी है, वो नदी सीधे चिनाब के साथ मिलती है जाके। उसका फ्लो जो आता है वो बमियाल से आता है। बमियाल में एक ऐसा पॉइंट है जिस जगह से अगर बारिश होती होगी, एक पहाड़ी ऐसी है जिस जगह से अगर वहाँ बारिश हो तो एक पानी जम्मू तवी में गिरता है और दूसरा पानी वहाँ से ये बमियाल कांडली से होता हुआ, बाबा डेरा से होते हुए चिनाब की तरफ। बहुत सुंदर सी जगह है। चिड़वा जी ने हमें बताया, जानकारी दी, उन्होंने कहा कि हमें बहुत परेशानी है, 1 साल हो गया रास्ता बंद हुए हुए। तो मैं बाकी एडमिनिस्ट्रेशन या गवर्नमेंट से रिक्वेस्ट करता हूँ कि कम से कम सफाई करवा दीजिए कि इन केस अगर कोई आदमी बीमार ही हो तो उसको कहीं लेना ही हो तो बहुत मुश्किल है। और अभी तो मौसम साफ है, अगर ये यहाँ पे बारिश थोड़ी सी हो जाए और चिकनाहट इतनी हो जाती है कि पैदल चलना भी बहुत मुश्किल है। और इसी रास्ते के कारण यहाँ से कनेक्टिविटी टूट गई है। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े आए दे हे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स भी जरूर करेओ।